फ्रेंड अपने लोग कुछ लौकता चॉकलेट खाती हो भी चुरा के। ये देवत नहीं कि कहता चॉकलेट खाए खातिर, देहत नहीं खे खाली कहतिया चॉकलेट खाएला। साँचो के देते चॉकलेट में से देख लेनी हम का कहनी कहत या देव थोड़ी बा दलिदर कहीं का। मुँह से मोटाइयन तो लोढ़ा हो कितनो चोरा चोरा खेबू तक मोटाए वाला बारू। कोनो आदमी ईमानदारी से खाई या बेईमानी से खाई में फर्क ना रहल है। मुँह से मोटाइयन तो लोढ़ा हो दिन भर खाली चॉकलेट यही खाती है दिन भर। बाप रे। अच्छा सवेरे कगो एको गो ना सवेरे कगो ना ना सवेरे तो हम देखनी है हाथ में ना एगो तू एगो हम। तो